जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं हा मोर छत्तीसगढ़ म रहइया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, मैं छत्तीसगढ़ी भाषा म गणित विषय ला एकर कारण से पढ़ाए के प्रयास करत हौं। काबर संगवारी हो, जेन आदमी ला यदि जेन विषय के अच्छा से ज्ञान हे अउ ओला यदि उही विषय म समझाया जाए तो ओला अच्छा से समझ म आही। संगवारी हो, का होही कि आप मन गणित ला हिंदी विषय म तो पढ़ सकत हो, लेकिन गणित ला पढ़ना बस जरूरी नहीं होय, ओकर से ज़्यादा संगवारी हो गणित ला समझना जरूरी होथे। तो एकर कारण संगवारी हो मैं गणित विषय ला छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, एक चीज अउ हवय कि हमर जो छत्तीसगढ़ म गांव देहात के लइका हवय, ओमन अभी मोबाइल अउ यूट्यूब के बारे म ज़्यादा जानकारी नहीं रखय। तो संगवारी हो, आप मन से केवल एके निवेदन है, यदि आप मन ह छत्तीसगढ़ के निवासी हरव तो मोर ये वीडियो ला उनकर माता पिता, उनकर दाई ददा अउ वो लइका मन तक पहुँचाए के प्रयास करव। संगवारी हो, मोर चैनल के नाम हवय सीजी में मैथ्स। जब भी आप मन यूट्यूब म एला लिखहू तो आप मन के सामने ये लोगो बन के आही CMM के, तो आप मन ला एमा क्लिक करना है, ओकर बाद मोर चैनल ओपन हो जाही। संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज के ये वीडियो म मैं आप मन ला कक्षा छठवीं के अध्याय 13 के प्रश्नावली 13 के प्रश्न क्रमांक 3 ला हल करके समझाहूँ। येला अंग्रेजी म आप मन ला बताऊँ तो हमन क्लास 6 के चैप्टर नंबर 13 के एक्सरसाइज नंबर 13 के क्वेश्चन नंबर 3 ला सॉल्व करबो। चलो संगवारी हो, शुरू करथन। संगवारी हो, ये हरे प्रश्न क्रमांक 3, ठीक है। ये का बोलथे, 360 रुपए का 60 प्रतिशत ज्ञात कीजिए, ठीक है। तो हमन ला का करना है, 360 रुपए के 60 प्रतिशत ज्ञात करना है। तो चलो ज्ञात करथन हमन 360 रुपये का 60 प्रतिशत, ठीक है, कतका होही समझाओ। 360 के आप मन लिख दो 360, ठीक है। का मतलब का होही, गुणा, और ओकर बाद का है, 60, और प्रतिशत के मतलब का बताए हव, 1/100, ठीक है। तो ये प्रतिशत के जगह में आप मन लिखो 1/100, ठीक। अब का करो, एक शून्य एमे ले कट गे, एक शून्य एमे ले कट गे, एक शून्य एमे ले कटिस, एक शून्य एमे ले कटिस, का का बचिस, 36 गुणित 6 गुणित 1, ठीक है। अब 36 गुणित 6, काबर 6 एकम 6 हो गए, ठीक है। अब का करबो हमन हा, 36 और 6 के गुणा करथन, तो 6 छक्का 36 की 6, हाथ में आई 3, 6 तिया 18, 18 और 3 21, तो कतका आइस, 216, ठीक है। संगवारी हो, ये आगे 216, तो ये ह का हरे, हमन रुपए के निकालत रहेन, तो ये आही 216 रुपए, ठीक। तो ये ह हरे आप मन के उत्तर। का करें, समझे के प्रयास करो। 360 रुपए का 60 प्रतिशत, ठीक है। तो 360 ला 360 लिखें, 60 के जगह में 60, प्रतिशत के मतलब 1/100, दो शून्य नीचे से कटाएं, दो शून्य ऊपर से कटाएं, ठीक है। का बचिस, 36 लिख देन, 6 बचिस लिख देन, ऊपर में 1 बचिस उहू लिख देन, 6 एकम 6 होइस, ठीक है। अब ये 36 ला लिखें, 36 के पहाड़ा 6 बार पढ़ें, 216 आइस, और यही हरे आप मन के उत्तर। तो आप मन हा आखिरी में लिख सकत हव, अतः 360 रुपये का 60 प्रतिशत, ठीक है, 216 रुपये होगा, ठीक है, या फिर लिख सकत हव है, ठीक संगवारी हो। तो ये तरीका से आप मन के ये जो प्रश्न हवय वो ह हल हो गए संगवारी हो। बड़ा ही सरल है, आप मन ह थोड़ा से अगर समझे के प्रयास करहू तो बहुत ज़्यादा यह आसान है, ठीक है संगवारी हो। यदि मैं जो आप मन ला समझाए के प्रयास करे हव आप मन के समझ में आइस होही तो मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ में पढ़ैया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी तक पहुँचाए में आप मन मोर सहयोग करव। खासकर संगवारी हो वो लइका मन तक जिकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन अच्छा प्राइवेट स्कूल म नहीं पढ़ सकय, ना ही कोई कोचिंग सेंटर जा सकय, ना ही कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो संगवारी हो, आपसे विनम्र निवेदन है कि आपके घर परिवार रिश्तेदार म कोई भी लइका होही तो मोर ये वीडियो ला वो लइका तक अउ ओकर माता पिता तक पहुँचाए म आप मन मोर सहयोग करव। ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान, जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।